ॐ हेममालिन्ये नमः। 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 ॐ
हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये नमः। ॐ हेममालिन्ये
हेममालिन्ये नमः ॐ हेममालिन्ये नमः